सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज नवरात्रा के पहला दिन है। भक्त सभे करतन शैल पुत्री के आराधना। पूर्व उप प्रधानमंत्री देवीलाल के जयंती पर आयोजित सम्मान रैली में आधा अधूरा शामिल होयल विपक्ष देखैलक एकजुटता। राजस्थान कांग्रेस में फूट के संभावना बनल हे। 82 विधायक देलन इस्तीफा। पितरपख मेला के अंतिम दिन गया जी के अछैवट वेदी पर पिंडदानी सभे कैलन पिंडदान आउ पंडा जी देलन उ सभे के सुफल। 24 बच्छर बाद कोई गांधी परिवार से बाहरे के आदमी बनत कांग्रेस के अध्यक्ष। एकरा लेल 17 अक्टूबर के करावल जायत चुनाव। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल मन के बात में कहलन कि लोग प्लास्टिक छोड़ के जूट के थैला के करथन उपयोग। उत्तराखंड अंकिता हत्याकांड के आरोपी के गैंगस्टर एक्ट के तहत चलावल जाए मुकदमा। कुल्लू में एगो यात्री बस खाई में गिर गेल, जेकरा में 7 गो आदमी के मरे के है संभावना। आरा में 50 मीटर के दूरी पर 3 बेर ताबड़तोड़ फायरिंग कैल गेल। अररिया के शरीफ नगर में कोसी के धार में बह गेलन 4 गो लैकन, 2 गो लैकन के लाश बरामद कैल गेल। जापान के पूर्व प्रधानमंत्री शिंजो आबे के अंतिम संस्कार कल कैल जाए, जेकरा में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हो सका हथन शामिल। रूस अपन उप रक्षा मंत्री दमित्री बुल्गाकोव के हटौलक। यूएनएससी में रूस भारत के अस्थायी सदस्यता लेल कैलक समर्थन। बांग्लादेश में 9 हादसा में 23 गो श्रद्धालु के डूबे के है संभावना। स्पेन में भारी बारिश और बिजली कड़के से जिंदगी सहम गेल। इटली में जॉर्जिया मेलोनी प्रधानमंत्री बन सका था। वो अगर प्रधानमंत्री बनलन तो देश के पहला महिला प्रधानमंत्री होतन। आखिरी दिन दर्पण लेल गया जी में उबड़ल भारी भीड़। फतेहपुर के ढाढर नदी में भी श्रद्धालु सभे कैलन तर्पण। आज से धर्म सभा भवन में रामचरितमानस नवाग्रह पाठ शुरू कैल जाए। मगध मेडिकल कॉलेज में पंजीयन काउंटर 2 गो आउ बढ़ा देवल गेल। पहले 5 गो काउंटर हल, अब 7 गो हो गए। अब कुछ खेल के समाचार। तीसरका T20 match में भारत ऑस्ट्रेलिया के 6 विकेट से हरा के सीरीज पर 2-1 से कब्जा जमा लेलक। 9 बच्छर बाद ऑस्ट्रेलिया से भारत घर में जीत हासिल कैल। दिलीप ट्रॉफी में पश्चिमी क्षेत्र रिकॉर्ड 19वां बार बनल चैंपियन। नेशनल लीग में चोट लगे के बादो रोनाल्डो खेलते रहलन। अब आखिरकार पुर्तगाल चेक गणराज्य के 4-0 से हरा देलक। किलकारी गया के 8 गो लेकन के भेटायल ब्लैक बेल्ट। जहां तक मौसम के सवाल है, कहूं कहूं पानी हुई थे, बाकी अब मौसम अंतिम चरण में है, पानी बरस सका है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।